जय भोजपुरी सब भोजपुरी श्रोतागण के हमनी के तिवारी ब्रदर्स यानी हम जी तिवारी जी और हमारी के तिवारी तो बड़ा दिन के बाद इनका के पकड़ के लेल बनी और बबुआन गाना के रिएक्शन लेवे में भी यही के कारण है क्या हम बहुत सारा आप लोग कमेंट देखत रहे अकेले रिएक्शन देते हैं लेकिन हमरो पता बा कि आप लोग के पसंद आवत नहीं खे अकेले लेकिन फिर भी ये से हम दे देता रहे बहुत खोजत रहे तार तक हम छिउड़ी ऐसे तारीफ को दिल बड़ा कम छिउड़ी आज डांस कर ली गाना पता बाकी अभी आज मौका और दस्तूर बन गई अभी कुछ देर पहले रिएक्शन देवे कनी जा कजरा मोहब्बत वाला पवन सिंह के एगो टीजर आ गेल बा कल हो गाना होते बा तो रिएक्शन हो सकता है शामिल हम रिलीज क्या है कि हम कल सुबह में गई नहीं हमारे भैंस के बच्चा होके वाला रहे तो भैंसवा के मतलब जब हम गई रही जा मतलब भैंसिया गरम भई रहे तो भैंसा भी ले गई तो साथे हमू रही तो मतलब ऐसा डॉक्टर जी कहले है कि जब तक भैंसिया उनका चेहरा ना देखी तब तक भाई को भैंसा ना हुई तो यही कहती हम जौन भी बात बा कुछ मजबूरी ही होगा तभी तो आपसे दूरी होगा हाँ क्या बात है क्या बात बाकी हम आपके कोशिश करे नहीं कि जो आपके ना भी पसंद बा कुछ अच्छा भी चीज बा करत रही हम हमारा काम करे हम व्यू ना देखी ना लाइक देखी हमारा काम करे मजा वाला बस हाँ तो पिछले 7 ना ही देखी को गाना आज बाजा तरह ना बाजा तरह क्या कहला अच्छा बात जरूर कर दे तो बोलो ही नहीं खेते जवान इतना दिन से बोलना सीखेले अभी आइलो बन नहीं पिछले 7 दिन से भोजपुरी इंडस्ट्री में मार गोजा गोजी ढेला के चोलावल भइल बा गाना के लेके जोन गाना के नाम बा बबुआन बड़ा दिन के बाद पवन सिंह जी मतलब पहले बड़े काफी बबुआन लोग खुश भी बालो बाकी गलत सही पता ज्यादा बात ना करी अभी तो ऑन लेकिन एंटरटेनमेंट के मकसद से देवे के फिर नहीं खेकत ऑन फील्ड पर गोजा गोजी ना सोशल मीडिया पर तो लाठा उठी लेके ईटा उटा चला चलन हो गइल बा और एक गाना के हिस्ट्री देखला पवन सिंह के लागल है कि हम जो लड़का के क्रेडिट देले बनी उहे कइले बड़े पहले का उनका से 2 साल पहले कोइले बड़े से लड़का बाप रे बाप गाना तो बुझाता कि हिस्ट्री इतिहास के साथ निकल यादव के गाना ही ज्यादा हिट रहे हां उनका से ज्यादा व्यूअरशिप धनंजय सिंह के बबुआ ने पकड़ कर 1.5 मिलियन दोनों ने यादव के तो चढ़े लग धर्मेंद्र सिंह ना धनंजय सिंह अच्छा हां पता अभी काल पर से पता चली कि दुगो लड़का और पहले ही गादर वर्ष या ना पसमान दुगो पर ये गाना के हिस्ट्री है भाई कुछ ही ना कहीं को टुनटुन यादव तक ही रहे जात बात कभी कभी खेसारी जी भी गावत रहन पवन सिंह को भी लेकिन एक बार गा दिले बार जौन तो माहौल एगो बन गिल बा एकरा पर ज्यादा कुछ बात ना करम ये बहुत अलग मैटर बा समझे लायक बा एंटरटेनमेंट के मकसद से देखल जाओ आप लोग के डिमांड बाटे जात पात कईल तो गलत है बा उसे बिहार के बहुत ज्यादा नुकसान भी होता और गावे वाला से भी ज्यादा एकरा के सुने वाला लोग दोषी बाटे ठीक बा काहे के सरस्वती पूजा में होली के नाम पे अश्लील गाना बजावल में अश्लील सिंगर के दोष ना रहेला देखिए सोच कहे वाला बिहार में कमी बा ये बात मान रखना देखो हम कहते नहीं गाना बा चाहे हिनान हो के बबुआन हो के पंडितान हो के प्लीज आप अपने दरवाजा पर बताइए अपने सुनी अपने एंजॉय करी लड़ाई की नौबत कहाँ है ना हम 2 मिनट पता होता नहीं लड़ाई अभी फिलहाल में भोजपुर आरा जिला में जैसे कि मालूम है हमने गोजी के रहे वाले कम सब हाँ पिछले साल 2 गो मर्डर हो चुकल बा केवल जातिवाद गाना के लेके कि शायद अहिरान गाना की का बाजत रहे कोनो टोला से गुजरल फिर उजा लड़ाई हो गई कुछ सेकंड पर पहुंच के उजा गाना बाजेला और लड़ाई में 2 गोली तक चल गई रहे प्रमोद कुमार यादव जो एसपी रहन उजा थाने पहुंचल भी रहन मर्डर तक हो गई जातिवाद गाना के चल अच्छा एक बात बताई जाए मूर्खता नहीं खे मतलब उनका के पाले में 9 महीना कितना माई के कष्ट करे के पड़ल 17 12 15 बरिस के बबुआ भई रहन कितना बाप मतारी के उम्मीद और सपना हुई और एगो मतलब सो कोल्ड मतलब एगो जात पात के नाम पर कतने अइले कतने उतने हिम्मत बा तो जाके फौज में भर्ती होकी जाए चाइना उन्हें कब्जा करता पाकिस्तान मार देखते बनी फौजी के फौजी मारता तो एमे तो दुनिया बनावले बा उतने आप लोग के अंदर दम बाजी गोली बंदूक करे वाला हमार जात फौज भर्ती होकी जाए जगह पे जाके गोली बंदूक करल उहे कहते फौज में भर्ती होकी जाए पते चल जाए कि कितना दम बा कितना ना दम बा ती सारा सर बेवकूफी बा वो आदमी के वो लड़का के जे भी बाड़े जात पात के नाम पे देखी करी मस्ती कइल अपना आप के बड़ाई कइल कोनो गलत ना हो अब मेन बात देखी सिंगर गाना गावत तो आप लोग सुनत नहीं जा दोषी देखी सच मान बा सिंगर कभी ना कहियन सिंगर कहें भगवान है देवता प्रभु है पीछे का कह तरीके सुने नहीं के जात सिंगर हमेशा आपके बड़ाई ही करियन ये आपके सोचे के बा तो मूर्खता बा एंटरटेनमेंट के पर्पज से देखल जाओ भगवान गाना आइल बा जो उनके ट्रेंड में चल रहा बा डिमांड बा ये से हम रिएक्शन लेके आइल बनी पर राय का बा बहुत बड़ बात बा ये अलग टॉपिक बा ओकरा पर अलग बात कर ली बाकी आपके कहना बा कुछ हम बस इतने लड़ाई नहीं खे पहले ही उहे कनिया कि आप का हई
आप अपने दरवाजा तक रही बहरी निकली तो एगो इंसान के रूप में निकली, चाहे वो केहू जाति के होके चाहे कोनो भी धर्म के होके। हम पंडित जी हई तो हम कैसे पूजा करतानी, हम 2 घंटा पूजा करतानी कि हम कौन हमार कुल देवी के हई, कुल देवता के हई, वो हमरा तक सीमित बा। हम दूसरा के ना कहम कि तू भाई सही कर। तो मिला जुला के बाकी समझदारी के चीज बा। दूसरा के नीचे नहीं के देखावे के अपन अपन बड़ाई करी जा, बाकी बहुत बड़ मैटर बा। ए पर बात करे में तो लगातार 2-3 घंटा देखिए 5 मिनट हुई गल ना, तो भगवान गाना के रिएक्शन शुरू कर जाओ। सुर म्यूजिक बोला अच्छा म्यूजिक कंपनी के ओनर यादव बारे गाना तो भगवान ही होला एकटा। आहा तनिया जे प्यास अरे रवि पुटिन जी होनु आहा आवाज कम आवता का ना हो। आहा भाई म्यूजिक तक कमाल के बाकी कुछ भी का जौनपुर मथुरा सब चीज पड़े। रवि पंडित ये डायरेक्शन के लिए पड़ेगा, हम देख ले लेकिन अब तक खाना में आवे जा आवा आवा आरा आरा आवा व्यस्त नहीं स्टेज पर पाजा आवा बस स्टेज पर ये लाइन पर अब क्या ऑर्केस्ट्रा में ही बना जियो बेटा अपने लाइन में वायरल बा मजा आवता लेकिन कुछ भी कहो। ए भाई अब के तो मोहब्बत सब के लगन ही गाना ले गई कम तो नहीं बोले, पूरा बारात वाला माहौल बा। ये दुका लड़का कमा के आई बस एकदम ओरिजिनल नोट तारा पास बावे का मूड करत कुछ खास बावे का ऐसे बोलोगी तो फिर सामान के निहारा तारा तू होगा पैसा खत्म, बर्दाश्त पैसा खत्म होगा। 5000 लेके आई रहे दाढ़ी हो कचिया तुम्हारी लिरिक्स में दम है। ढेर बोल तारा रे बाबू रंगी हिला आवा क्या बात माजे ना होता नहीं कुछ ना बोल इतिहास में सपोस रसीला खोंड हो या जिला पर खोंड हो या जिला बगुने से हिला। प्यार सबसे बढ़िया थे लड़का के हमें लागल मोतिहारी बक्सर ससरा बोल थहलेनी लुगावा तमाम जिला भोलिया बनहरस बेतिया कहाँ घूमल बाबू दुनिया के अतना जिले तक में ट्रेवल नहीं के लिए अपना आत्मा उम्मीद हो गई नाच भाई डांसर बात पकड़ी रे आगे चिल्लाया खेल रहे देखो कोरा तारा ढेर बाबुलीला आओ ब्यास ओ रे पा कौन हो या जिला भगवान से हिला। गाना तो मस्त भाई भाई कुछ भी कहो म्यूजिक तो जबरदस्त बा भगवान से हिला। आहा ये कुछ पैसा ऐसा दो का बे मैं ते कहला से भगवान कह दे पैसा ना देलो लड़की के हाथ ना चोइला लोग मर दे कुछ पैसा दिहल चाहे से बढ़िया तो पता का बा कुछ खर्चा कइलर से ओ करे गेले के गइले है का बा का ओको पैसा शुरू में खत्म हो गई रहे कुछ देबे ना कइलो। बताओ गाना के मतलब समझो, एक फिल्म के पूरे तरह से रुख ना होला, जज्बात बदल देलस, माहौल बदल देलस, चर्चा में ला देले आ सबसे बड़ी भाई लड़की के सोने के पड़ी यूपी बिहार के कोनो जिला छोड़ ही नहीं खिकाता ना घुमल भी है बहुत तो लॉलीपॉप गाना नहीं सुन ले। लॉलीपॉप में तो तनिम रिकवर कर बिहार है यूपी के 2-3 गो ही तो पूरा पवन सिंह के शुरू से ई समझ बा के टारगेट जिला वाला के नाम पे गावन हो तो तन चलेला। एमे आरा जिला वाला लाइन हुआ ज्यादा वायरल होइल बा, फिल्म से तू है नु वायरल होइल बा। बात ई बा कि जितना पवन सिंह के फैन बड़े। अच्छा ये देखी ये गाना के
मतलब फिल्म के टीम के भी नाम मालूम रहे कि गाना को पहले रिलीज ये लोग सिनेमा घर में से ही गाना वायरल होइल बा बता एक्चुअली क्या बात कि पवन सिंह के फैन ब्राह्मणों बड़े हाँ। यादव बड़े तनी संकोचत भोजन हर करन। जाति के बड़े तो बबुआन पर नइखन लगावत नु त जिला आरा पर छेप देले बड़े तो जानता लइकन के फीलिंग ना ना हो सकता है सामने ना करियो लेकिन पीछे से देखी तो फैन वायरल कर हाँ। काफी ज्यादा चर्चा में आ गेल बा काहे कि पवन सिंह कमे गावे लइसन कुल गाना बहुत दिन के बाद लेके आइल बड़े तक चर्चा तो होखबे करे। लेकिन माना चाहे मत ना एक आदमी के तारीफ कर राजनीश मिश्रा भाई बुद्धि देंगे फिल्म जो डायरेक्ट मतलब उनका डायरेक्शन जो फिल्म में आवे पब्लिक के समझे पब्लिक की समझे कि का चाहिए दर्शक के थोड़ा का डिटेल पढ़े का है गाना के लिखले उखले के बा सुतोष मिश्रा लिखे बड़े नो ना आशुतोष तिवारी पता ना के लिखले बा बीजे चौहान हाँ सॉरी विजय चौहान विजय चौहान और आरा पोस्टर पे तो फोटो शायरी और म्यूजिक बा शुभम एसबीआर एसबीआर के पवन सिंह शिल्पी राज के आवाज बा चांदनी सिंह जो कि परफॉर्म शिल्पी राजा में काफी दिन बाद आइल प्रोड्यूसर निशांत जो डायरेक्टर के बैकग्राउंड नीचे कहीं पड़े बड़े फिल्म के प्रोड्यूसर बड़े का नाम अंकल जे भी ओकरे वगैरह अरे राजनीश मिश्रा तो मैं लौकते बड़े होता रहा रवि हाँ, पंडित देखा लोग- रवि पंडित लोग सुनो सुनो राजनीश मिश्रा एकता सीखे के बाद तो देख लो कंपनी के मालिक यादव अच्छा गाना बा बबुआन के और ये गाना के प्रचार प्रसार करे में हिट करावे में हाथ के करवा विक्की यादव ई होला एकता कोनो बात ना देखिए। मार्केटिंग करे के बाद पब्लिक के डिमांड बा पब्लिक सुनता बिहार यूपी में कतनो आदमी कहे सच्चाई ये बात बा कि सबके पसंद बा लेकिन एकरा में उतने हाथ जोड़ी आप लोग से बा एक दूसरे के नीचा देखा के ना अपन बड़ाई करी जा कोनो दिक्कत नहीं के केहू दूसरा के नीचा नहीं के देखावे के अपन में कौन ठीक बा बाकी सब ठीक बा और एंटरटेनमेंट के पर्पज से लेवे के बा ज्यादा कुछ बोले के हमारा नहीं के ठीक बा बाकी आप लोग ज्यादा हमारा समझदार बा लेकिन सोच और समझ आप लोग के क्या लगा आप लोग बताइए लेकिन ने गोरू छी आप लोग कमेंट पढ़ो और रिएक्शन में लेकिन मजा आई क्या है रिएक्शन में मजा आई खेसारी भैया बड़ा जबरदस्त गाना के शूटिंग करत दिल्ली में लुप्त आवत अब उ सब गाना जब यहन सन मजा आई रिएक्शन मिल के अपन भोजपुरी के बढ़ावे हम हमेशा शुरू से एगो देखी कुछ कहे नहीं जय भोजपुरी से शुरुआत करे नहीं और एकता कहे नहीं हमेशा हमार सोच हमार काबा हम कोशिश ही करे नहीं अब बाकी ना कम देखिए आप लोग अभी मूड में बन जा हम कुछ बोलम ना आप लोग entertainment लड़का मजा के विचार जब भी हम सुने नहीं बड़ भाई हमन अच्छा लागेला अगले साल हम पद्म श्री खातिर नाम देले बानी भोजपुरी इंडस्ट्री से इनका नाम हम देले बानी कि भाई कुछ पुरस्कार इनका चलिए आप लोग एंजॉय कर जा बस उतने रिक्वेस्ट बा हाथ जोड़ के आप लोग जब भी बन जा जौन भी है जा एक दूसरे पे कटा और के बिहार के प्रेजेंट लास्ट में तो का एह बार के नवंबर दिसंबर में ऑर्केस्ट्रा में गाना पर गर्दा मच्छी की ना कितना बजा था कितना बार सुन गेल बन जा और कमेंट बॉक्स में बताई सब कमेंट से राय दीजिए कैसा रिएक्शन लगा और बताए तनी हमारा आईडी देबे ना इंस्टाग्राम के ना मधी का है तारा नियन पद्मश्री चाहिए हमरा पद्मश्री चाहिए इस ना तो आइडिया दे दी हो आ कहबल होते एगो रील बना देब हम तनी बढ़िया से ना नाच पैनी आई जब तनी सीटवा फॉलो सके फॉलो फॉलो कर लीजिए सब हाँ, बोल follow दो बोल दो अभी बोल दो सुनो तो लोग का आइडिया का अपना याद नहीं है याद नहीं आतना ना यूज करे नीनू के आईडी के नामे नहीं याद काहे के बोल दी दोसर कोई के हमरा के यूज कर लिया हम टैग कर देंगे हां टेक तब देख हम पूरा आपको वो झंडा लगा के नाचो चलिए जय भोजपुरी एकता बना के रखी जाए क्या एकता ही हमनी के पावर और पहचान है जी हाँ